ज्यादा पहुंचे बानू कि बच्चा बच्चा के कान में ही पड़ जाते कि हां आरती न्यूज वाला होंगे एकदम चिल्ला चिल्ला के माइको फाड़ देबे नहीं यहां के बोलत बोलत। लेकिन आज स्टेज टूर दी कि आज सपना में सजो चमत्कार देखनी कि तोरा लेखा 10 गो घुमाइले हो। देखी हमनी के आज घर आइल बानी सब डॉक्टर साहब के घर चाहे हमनी घर बराबर बाए से हमनी के उहे गायब जो जन सब कोई के अच्छा लगी ई ना जे सब कोई भक्ति गा के गइल हम लागी रंगा रंग गावे तो कुछ लोग के निमन लगी कुछ लोग के खराब लगी कि आइल भी अपन प्रचार करे ठीक बा। लेकिन सब ने मिला के चली भक्ति गाएंगे डॉक्टर साहब रउआ जैसा ना दे तुम उहे गाएब। अच्छा लो चार जानी आइल गलो पीछे अच्छा करत लो काहे खाती आइल गलो बोलाई हुआ के तब तो एगो दुगो तनी लहरादारियो गायब। हां हेलो क्या किया जाए सब रेडी बा। अच्छा तोरा उरे ठेकेदार में बा ऑपरेटर जी तन लेवल बढ़ा के रखो हम ज्यादा छेड़छाड़ ना करो समय के अनुसार चलो। हल ऐसा कर निमन सुनाए के चाहिए सुंदर भाई लोग के सुनाए के चाहिए पीछे गर्जीवन से बैठल बानी स्टेज पर गर्जीवन से बैठल बानी और ज्यादा कुछ तो ना कहो। डॉक्टर साहब के माता जी के पुण्य अतिथि आज तो हमने के आइल बनी जा माता जी के सादर प्रणाम बा और वो सब के सादर प्रणाम बा। एक बार ताली बजा के आशीर्वाद दे दी। हां देखिए भक्ति बहुत कम लोग के पहुंचेला लेकिन इतना टाइम तो इतना भक्ति पहुंचता तो बहुत बा कि मुझे मंगला काली कि ओ जयंती मंगला काली सदा नमस्तुते। और डॉक्टर साहब से बड़ाई क्या करत बा यहाँ के देशों विदेश तक नाम बा हम 4-4 हले जाके इलाज करिले बने दिन भर काम करिला जब बुझला कि देह में ढेर दर्द हो तो जाके देह बजवा लीला। यहाँ के तरीका बा बहुत बजाए के हम आपन त अपन मम्मियों के लिए जाके इलाज करिले बने त निहनी लोग आई जे आ देखिए आज यहाँ के बुझात देखी कि यहाँ के डॉक्टर साहब यहाँ के आज नेता नियर लागत है ठीक बा लेकिन नेता से ज्यादा रुपया होई में कमानी हम सब जानत नहीं हम ढेर कुछ ना कम सब भेद ना खोलब ठीक बा रवा के प्रणाम बा हमर ज्यादा कुछ का कई समय बहुत कम बा आए त दूगो भक्ति गाना रही ऐसे शक्ति गाय के नहीं खेलो गीत गाय के नहीं खेना तो ऊ गाय के रही तो बाप रहे जमार होई ते स्टेजवा पर लेकिन ये बाकी दूगो भक्ति गा के आपन रास्ता धरे के एगो बहुत प्यारा गाना बा हमर जो हम हर स्टेज पे गाई कि बधवा आखी चटा में रथवा आ डोरी धइले बाड़ी हथवा। अभी बड़ भैया गोलू भैया आइल बनी उहाँ के ओरिजिनल गाना हटे तो उहे के गाना पे गाना हम गइले बनी हमरा बड़ा प्यारा ई ट्यून लागल कि बधवा आखी चटा में रथवा आ डोरी धइले बाड़ी हथवा कि हम त सपना में सचो चमत्कार देखनी कि हम त सपना में सचो चमत्कार देखनी करत मालिनी से
मैया के दुलर देखनी करत मालिनी से मैया के दुलर देखनी बाबा ही चोटावे रखवा डोरी धइले बाड़ी हवा बाबा ही चोटावे रखवा डोरी धइले बाड़ी हवा लेकिन ऐसे ना तनी रौरा हेने आ जाई हमरा साथ आज रौरा साथे हमहु डांस करू हां दुखिए में खुशी मनाई भाई सब हेने हमरा साथ आज सपना में सचो चमत्कार देखनी आज सपना में सचो चमत्कार देखनी वाह यहाँ के माने परिचय देला के जरूरत नहीं है हाँ यहाँ के आरती नहीं उजला बानी ठीक बा मनीष जी तो यहाँ के परिचय देला के जरूरत नहीं है कि अपने इतना ना ज्यादा परिचय बानू कि बच्चा बच्चा के कान में ही पड़ जाते हो कि हाँ ये आरती नहीं उजला होंगे एकदम चिल्ला चिल्ला के माइको फाड़ देवे नहीं यहाँ के बोलत बोलत लेकिन आज स्टेज टूर दी कि आज सपना में सचो चमत्कार देखनी हाँ हिलोर मारता कि करत मालिनी के मैया से दुल्हन देखनी करत मालिनी के मैया से दुल्हन देखनी करत मालिनी के मैया से दुल्हन देखनी कैमरा वाला भाई लोग जितना भी लोग बा आप लोग ये भक्ति गाना जरूर चढ़ाइएगा ना तो हमने YouTube पर मारे सने यार स्टेज पे तो आवेला खाली लोकगीत आवेला बस राय भाई वाला तनी भक्तियो चढ़ाव के रो सब और कैसे भाव भाव सब भक्त से पहले देखनी मलिनिया के भावे सब भक्त से पहले देखनी मलिनिया के भावे आंगन सनिया डाले सेवला करे ओकरा घरे हम त सचो और उजियार देखनी ओकरा घरे हम त सचो उजियार देखनी करत मालिनी के मैया से दुल्हन देखनी
दुल्हन देखनी और डॉक्टर साहब के तरफ से आइल